पिया। हाँ दाई। आ बेटी, जा तो पानी ला ले, बोरिंग अभी खाली होही। मैं जावों? त कइसे करबे बेटी, सियान आदमी तोर रहत ले मैं बूता करहूँ वो। अभी एक आध कन सियान आदमी तोर रहत ले मैं जाहाँ त। अउ कतका बड़े में लाहूँ? अरे, ते अपन देख के अपन पुरतन ला लेबे। अउ छोटे वाला बाल्टी लेगहूँ? हाँ, ले जा, ले जा। अब वहाँ लाबे ना, हाँ। त बर्तन ला मांज देबे, कपड़ा मन ला, पानी गिरे दिन बादर हवे बेटी, अंदर करके बर्तन भी मांजहूँ? ले बेटी, तोरे रहत ले सुख तो करहूँ। बेटी मन के रहत ले दाई ह बनथे रानी, अउ बहू के आत ले बनथे भरथे पानी वाले, काम तो मोर किस्सा होही। जा बेटी, एक कन जा वो, मोर कइसे आज रस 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 लगत हे हाथ गोड़। ले जात हँव। अउ जल्दी आबे। हाँ। आय? हाँ। ले जा बेटी, जा, मैं तोर आत ले कन ढलगत हँव। ए, मंगल भैया। ओए। अरे, देख, देखे? कोन ला किथस? प्रिया, प्रिया। ये कोन ला? अरे, प्रिया कहिथे के प्रिया कहिथे, का कहिथे रे? हाँ, हाँ, उसने, हाँ, उसने। उसने, उसने। त का होइस बे? वो दिन तो मोर तो पूरा हो गे रहिसे बात ओखर तीर पूरा। हाँ, का? फेंके मत करे कर बे। नहीं, हम है। अरे रुक तो। अरे मैं भुइयां का कसम मैं खाता हूँ भाई। अरे भुइयां कसम खा, हाँ। तोर चुंदी कसम खात खात रे करिया। हाँ। ओकर मोर करीब 6 महीना हो गे चलत हे। हाँ, तो मोर 6 महीना 1 दिन हो गे। हाँ? 1 दिन एक्स्ट्रा हे तोर लिए। अरे तुम कहा? दादा, मोर साल भर हो गे, तुम का जानिहा? मोरो लाइन में हे, लगात हूँ का। अबे चल बे। पहले देख ले, शकल के देख ले पहली। हैं, ऊपर करिया तैं का जानबे? ऊपर बुढ़वा लगा दे, खर मतलब बहुत बड़े तेरा दादा लाइन में। उल्टा सीधा मत बोले कर बे, ज्यादा मत फेंके कर। सुनो, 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 सुनो। ओए। पानी बर जात, पानी बर जात। पानी बर, अरे हाँ। चल, देखत रह बेटा। चली। कोन लगा रही? अरे मोर लंगा ही। ले चलो तो। करिया अउ ढोल ढोल तुमका देखी। चल ना। चल तो। चल तो, चल, चल देख। अरे भाई, ये वाला बात नहीं हो रही से। ये का हरकत हे? अरे कुछ नहीं, कुछ नहीं। ये कुछ हरकत नहीं। कहे ना मैं। का कहे ते कभी मारने का झापड़ो। अइसना करबे ना, मैं मार जाहूँ। अरे, ते ये का धरा ये? ते जानबे तो, तैं हा पसंद हस। काला? तोला। तोला। हाँ। तोला वाला बात नहीं सुन। मैं इनका ये ध्यान मत दे, इनका ध्यान मत देबे। बहुत, बहुत, महू हाँ ना। अति प्यार करथों मैं। ते मतलब मैं करथस? अरे अति प्यार करथों, अभी कहिबे तो पूरा, पूरा पानी भर दो हमें हो। एखर बात में बिल्कुल ध्यान ना पानी का मुड़ी में बोह के तो घर पहुंचा सकते हमें। 3 डेचकी, 5 डेचकी। फेंके मत करो बेटा। एकर मोर तो बहुत पुराना 6 महीना के रिश्ता हे ना। दूरिहा रहो, दूरिहा रहो, देख ले, मोला कुछ करत का? ये देख ले, मैं छी दे हूँ। ले ना, ले ना। गला लग गया हूँ। ले ना, यहू तहन लग गया हूँ। ले ना, दूरिहा के बात कर। ए, ए ले। मैं तोला ना, माँ कसम, एकदम दिल से चाहित हूँ, तोर संग मैं शादी करहूँ रे मोर रानी। हाँ? हमू करब। हमू करब शादी। आय? हमू करब शादी। हम तो एकर सन, हो गे ना, बात हो गे। नहीं, वाला बात नहीं। तीनों के तीनों मतलब पसंद करथा। हाँ, ता? मोर पुराना रिश्ता हे, अब एकर मैं एक ठीक हूँ। अरे, एक ठीक तो कोई दिक्कत हे भाई, हम बिहाव कर ले, कोई दिक्कत हे भाई? त तहूँ करबे एकरे शादी? हाँ, त हम बिहाव करी, हम एकर अउ तहूँ करबे? दादा, मोर 1 महीना पहले, 1 साल हो गे, त 1 महीना वाला के 6 महीना वाला, मोर 1 साल हो गे, मैं मांगहूँ एखर हाथ का। अबे, 12 महीना के 1 साल होथे, त 12 महीना हो गे, हाँ। मतलब पत्ती हा साफ। साफ। अब 1 महीना शादी मैं करहूँ रे। ये बता है ना, बता। बता ना। बता, छांट ते काला तुमला तीनों झिक ला मैं पसंद हो ना? हाँ। ये तीनों झिक मैं कैसे करहूँ, मन मोला छेड़त हे, एखर बचे के उपाय ढूंढना चाहिए। मैं जात हूँ घर, दाई तीर, मोला बताहूँ। हाँ, ये बढ़िया आइडिया हे मोर। तो तुमन ना तीनों के मोला पसंद करथव? हाँ, हाँ, बिल्कुल। बिहाव करे तैयार हन। त मैं एक बात बतात हूँ तुमला। हाँ। मैं हर अपन अम्मा दाई ले पूछे बिना बाबू मन ला ना मैं कुछ काम नहीं किया करंव। हाँ। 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 त तुमन मोर घर अइहा। तोर हाथ मांगे बर। हाँ। हाँ, हाँ। ऐसे? हाँ। अउ कहूँ तोर दाई हा हमर तीनों झन के पसंद करही त? अब वो एक एक झन करके आइए ना, तीनों झन एक ठन मत जाइए। हाँ, हाँ, चल, है ना, बढ़िया कहा। बढ़िया कहा थे। ये पसंद कर लेना मोला ही तीरा। ले ना तो घर में बुला थे, चल, चल। बका ले, ले, तो पसंद ले। चल, ठीक है। जा, बोहा दे रे। ना, जात हूँ घर अभी। हाँ। ले, अब तुमन अइहा। हाँ, ठीक, ठीक, हाँ, हाँ। लेवन तो मोर पानी ला लेगे लाग देवा। लेवन। लेग दे, लेग देते हैं। तोर दाई ले कह देबे, मोला पसंद कर ले। लेवन तो ले, ले, हाथ ला छोड़। ले, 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 आ तो, आ तो। पानी ला लेगे लाग देवा ना मोर घर तक। मैं नहीं सकूँ, ले ना, ले। तो तोही ला का, मोला थोरे ले, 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 बोहा देथों मैं, बिल्कुल ले, ले, ले धर। धीरे धीरे, ले, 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 कही देबे, चल, चल, चल। ए वो, एक एक करके आबो ना। हाँ, एक एक करके ही है। हाँ। जा थों, टाटा। बाय। बाय। पहली मैं जाहूँ यार। ए, अइसना मत करना, मौका, मैं भाई करिया आदमी हाँ, मौका पसंद हो गए भैया, मैं बिहाव करिहूँ। अगर मोर बिहाव लग जाए ढोल ढोल, हाँ। माँ कसम कथों तोका, तीन पो एक्स्ट्रा पिया। अब तोर का विचार है रे? महूँ जाए रहितेंव कथों, त मोही का शुरू जाए देवा न पहली करिया भाई। कैसे करे भैया? मोर इच्छा जाए खोद नहीं, मौका ज्यादा का भैया। ले चल तिही जा। काय देखा? ले हाँ, तिही। अगर मैं देखा तू जहाँ, तुहर तीर नइ लगही, तू निराश हो। हाँ। और मैं जहाँ, हाँ। तो तुहर तीर लगबे नहीं करे। ले ना, ले ना, है ना? चल, चलते ले जा, ले जा। पहले कहा था, तैं सुखरू जुगाड़ लेते हैं, चखना उखना, हाँ। तैं जुगाड़ ले, हाँ, अच्छा, ले जा, जा। ले जा। फिक्स है, ले जा ना, जा, मैं निकला। एखर तो लगबे च नहीं करे, मैं तो टूरी के पहली के चेता डरे हूँ। चल, आखिरी में जाहूँ मैं, जाए दे ढोल ढोलो को पहली। दाई वो, ए दाई। आगे से बेटे। ए दाई, कैसे अब्बड़ जान लगा देस ओ? ओ तीन झी लफंगा मन छेड़त रहिन। का कहत रहिस तोला ओ मन? शादी करहूँ कहत रहिन मोर तीर। मोला भाड़वा मला शरम नहीं लगे हो? ककरो घर के बहू बेटी मन ला इसने रास्ता भर में ओमन छेड़थे, कोकर लाज शरम नहीं ओमन ला। तो मैं उमला बोले हूँ का बोले कि मोर दाई ला मैं पूछ लेहूँ, ओखर बाद मैं बताहूँ कहिके, मोर दाई तो मोर हाथ मांगे कहिके, वो तीनों तीनों आही लपरहा मन, अच्छा वो कर लूँ। हाँ, बुलाए हूँ घर में। आबे करके केस? हाँ, तीनों झिन ले एक एक झिन आबे कहिके बोले हूँ। अच्छा, तो ओला कैसे करूँ, सबक सिखाबे? हाँ, मस्त ओला सबक सिखाबे उमला, हाँ, तीनों झिन के। हाँ, ले जा, मैं उमला के तैयारी करत हों ओका मन के, ते जा बर्तन तोला मांज डाल। हाँ, ले मैं जात। हाँ, चल जा। हाँ। आन दे ओका मन के मजा ल बताहूँ। इही जगह बैठे रहा। मोर तीर लगही, वही बिहाव करी। देखा तो कौन कौन ए, आ ना बेटा, आ, आ, तोरे इंतजार करत हूँ करिया। त ए दे दाई। हाँ बेटा। प्रिया के हाथ मांगे आए हूँ। हाँ, हाँ, बतात रहिस नोनी, बतात रहिस। बतात रहिस ना? हाँ, हाँ, नोनी बताइस। तो का है देखा। हाँ, हाँ, बता ना। प्यार तो मैं ओकर बचपन ले करत रहे हूँ। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। अब अभी लेकिन ना गाढ़ापन, हाँ, हाँ। हमर प्यार में गाढ़ापन। हाँ, हाँ। ए, दुए चार दिन होए हवय। अरे दादा, इतना गाढ़ापन आ गई है। एकदम चौप ले ज्यादा हो गई गाढ़ापन। त ए करिया। हाँ। त ते मोर बेटी बर का का कर लेबे ते हा? सब चीज कर ले हूँ। मैं जैसे बोलूँ तैसने कर लेबे। त जैसने कहिबे तैसने करिहूँ दाई। पर सुन ना। हाँ। मोर बेटी ला मैं कुछ नहीं दे सकूँ। कोई बात नहीं। तुम्हार घर के मन मान जाही। बेटी ला देबे ना? हाँ, बेटी ते बिहाव करके इहाँ रखबे। नहीं। हाँ, ठीक है, तो वो तो बेटी चाहिए। त सुन ना। हाँ। एक कर मोर बेटी ल बुला लेत हूँ। बुला, बुलाओ, सामने में बात हो जाए। सामने, सामने बात हो जाही। हाँ। अब मैं, अब ते कहते चीज में पिया बर सबो चीज ला कर लूँ। सब चीज ला कर ले हम। है नहीं? हाँ। सब कर ले ना? हाँ। हाँ, ले बने। ए, पिया, आ तो बेटी आ। हाँ। रसगुल्ला ल धर के लाबे। हाँ। आ, रसगुल्ला ला हस बेटी? है दे। हाँ, तेकर मुंह में ठूस देना। हाँ, हाँ, ठूस दे। और दरवाजा लगाना बेटी, लेन देन। हाँ, हाँ। अरे, दरवाजा काहे लगाथस दाई? अरे, हैं? बैठ, बैठ। दरवाजा तो मत लगावा, अंधियार, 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 अंधियार। अरे, ते नहीं सम, अब बेटी ला दे। छुही, ते मीठ के छुही खवाथे। अरे, हमर रसगुल्ला कथन एला। ए, रसगुल्ला है? अब मोर बेटी के लिए तो इतना नहीं खा सकत। खा तो रही हूँ, कोई दिक्कत नहीं है। का बोले, मैं पिया के लिए कुछ भी कर सकत अरे, ये डंडा का लेके आए तो? अरे, मड़वा गड़ियाबो। इही ला, भांवर किंजे के में तो हम मड़वा गड़ाबो। दरवाजा बने लगा बेटी। हाँ, लग गए हैं तो। लकड़ी लगा उसने। लग गए पूरा। कोई जब दे ले लगे तो कोई देखे, मैं एकर सेती लगवा नहीं, लेना देना तो अंदर में अपन बात है, लेना मैं एकर सेती लगवा नहीं, जरूर, जरूर कर सकता है, नहीं, ठीक, हाँ, ठीक। अभी खाना ना, त हमने हुल कहात रहे, हाँ। हाँ। एक तेल बने लगे कि नहीं लगे है? एक पूरा वो मस्त तेल लगाए हो दाई ओमा। लगे ना? हाँ, एकदम मस्त। हाँ, हाँ। चला तो मैं जावत हूँ मैं अब। इतना जल्दी कहाँ जाबे? हाथ लो करिया। हाँ। तो घर में दाई बहन नहीं रे, हाँ? तो कैसे? मोला छेड़बे? हट, रापा दे दे। मोला चलबे? हाँ? मोर लइका ला सोच मत कर। पति तो बता दे, मैं आज के सामने का बेटा। ऐसे? हाँ, मोला नल में छेड़बे? मोला नल में छेड़बे ते? नहीं, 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 मोर से शादी कर ले ना। मैं जान दे, तोर पाँव परत हूँ। हाँ, पाँव परत हूँ। बड़ा भी पाँव परत हूँ, नल में कैसे करत? जान दे, प्रिया, पाँव परत, तोर पाँव परत, जान दे। हाँ, काबा जान दे, ले ले। जान दे, ले, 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 बेटी के एक करना। ऐसे? हाँ? दादा रे, अरे दाई दादा। आओ मारा, आओ मारा। अरे जान दे, अरे जान दे, अरे जान दे, जान दे। अरे सुन तो, अरे ऊपर से लेन देन, हाँ। ये बर बिहाव नहीं करना भैया, इसना टूरी तेरी है तो जिलेवा टूरी है वह। वो साले करिया ल का पसंद करही यार? वो का पसंद नहीं करे, जबरन गे हे वो। जबरन के पसंद तो मोला करही बे। ए, तोका मौका देबे, मैं ओखर आपसी चेता दिए हते, देखत रहिबे, तहूँ का मन नहीं करे। रहा ना, रहा ना, वो तो आथे यार। आथे, आथे। अरे, आथे, आथे। आओ भाई। आओ भाई। अरे वाह, का हाल चाल? सब बढ़िया? अउ खातरी वातरी? बहुत अच्छा खातरी होइस, बहुत बढ़िया। हो गे? पसंद आ गे, फाइनल हो गे? पसंद ओखर दाई का आ गे रहे हूँ। हाँ। अब लेकिन का है ढोल ढोल? हाँ, हाँ। हम जनगरहा आदमी अन गा। हाँ, सही बात है। हमर दाई, दादा, भैया, भौजी, बहिनी सब हे। हाँ, हाँ। अब बर बिहाव करही, लेकिन मोर बेटी रांधा नहीं करथे। अरे। मैं कहे, अब मोहिल पसंद नहीं है। ऐसे का? नहीं पसंद है। मैं कहा, दू झिन मोर संगी आऊ हे, हाँ। उन खातिर बात कर लो भाई, अब उन तो अकेला अकेला रहत हे, हाँ। ऐसे कही के। वो लड़की नहीं रांधे गढ़े किहिस ना? हाँ, बस, बस। हाँ, तो कैंसिल कर दे। खातिरदार, हाँ, कैंसिल मैं अपन कतिल करे हूँ। ते अपन राजी है। हम ऐसे नौकर लगा ले साले। हाँ ना? हाँ, राजी, मोरे कतिल कैंसिल हो गई, इससे मैं कहा नहीं कर सकूँ बिहाव मैं। हाँ, हाँ। और बाकी खातिरदारी तो बेहतरीन है इसे ढोल टोल। मजा आ गई। दू फर मछरी, दू फर कुकरी। हैं? आगू पीछू दोनों कतिल खाओ। आय? आगू पीछू दोनों कतिल खाओ। ऐसे का? बता? हाँ। और मऊहो मंगा रही से। हाँ। मैं कहा, "नहीं, नहीं लगे भाई, अभी मोर बात पक्का नहीं होए हवय, तो मऊहा मत पियावा।" ऐसे का? ले चल, ठीक है, जा। ले बा, तू जावा तो फिर। हाँ, मोर पारी ते जाना। आओ, संझा में है। ले ना, संझा कुन हो जे। अबे। ए ढोल, मैं जा, अबे, मैं जात है ना बे। अबे, मोला ले, जा। ले जा। हाँ रे, चल रे दादा। चल रे यार, चलना चाहिए। अपन ससुराल घर में जाए बर कोई पूछताछ थोड़े करबे। चल, हम डहन जाना चाहिए। न, कौन है? ए, सासू माँ, पाँव परत हूँ। आई, ढोल ढोल बेटा। आई। पाँव परत हूँ। खुशी रह बेटा, खुशी रह। हाँ। ता कैसे आना होइस? भाई के अब ते हूँ, जानते तो हा सब। हाँ, है नहीं? अब तोरो बेटी हा जौजार के हो गए है। हाँ, हाँ। अब महू ये तो आ गए हो। ऐसे? अब महू जौजार हो। अच्छा, मोर बेटी बतात रहिस तोर बारे में। हाँ। अति तारीफ करे ढोल ढोल बेटा, अति तारीफ करे तो काला बता। ऐसे का? हाँ। अति। हाँ। वो करिया आ रहिसे। हाँ। आय? अरे। तो काला बताओ, कैसे कहत रहिसे? हाँ। 10 लाख रुपया देबे, हाँ। तब तो बेटी बिहाव करहूँ कहा है। अरे, आओ। वो साले ललचाहा तो आदमी होही वो। आय? हाँ, ललचाहा। बस मोर बेटी। सही चीज है। थक गया हवे, मैं पानी मंगात हूँ। हाँ। आय? हाँ। ए पिया, पिया। हाँ दाई। पानी लाबे, ढोल ढोल आए। हाँ, लात हूँ। और सुन ना, हाँ। तोर बता रहा ना, पानी में शरबत में का मिलाबे करके? हाँ। ओही मिला के ला ले रबे। हाँ। आय? हाँ। हाँ, हाँ। अउ बने मिलाबे के मुंह अच्छा जनाए तैसे। दाई, एक चीज माने ल पड़ही, तोर व्यवहार बहुत बढ़िया लगिस मोला। हाँ, हाँ। काबर बताओ? हाँ, हाँ। सुन तो ले। हाँ, बता। कोई भी सगा सोगर मेहमान आथे, हाँ। तब पानी वानी, शरबत वरबत के हाँ। व्यवस्था, हाँ, अतना बढ़िया दिमाग लगाओ हो। ऐसे होना चाहिए भाई, कोई भी आथे ना। ढोल ढोल पानी। हाँ। शरबत ले ला है। मस्त डाले हो। हाँ। मीठा बने हबे। हाँ, ए, एकदम। हल्का से में पदीना नहीं डाल दे रही। डला है, डला है। डल गई ना? हाँ, हाँ। पहले डल गई ना? हाँ, हाँ। चलो, चलो, ठीक। हो गए? हाँ, हो गए। हाँ, अब बता मोर बेटी, तोला कब के मया करथे भाई, महूँ ल बता दे रहा। तब बोले, हाँ, आपे मन कन पूछ लेते हैं ना। अब मोर बेटी मोला बता डले हे। बता दे रहे हैं। हाँ, अब तुँहर मुँह से सुनना चाहत हों कि मोर बेटी बर अब तेहा मया करथस। हाँ, बहुत, बहुत ज्यादा बहुते भाई। ज्यादा मया करत हस। हाँ, हाँ, हाँ। जानत हन। त कहत रहे, हाँ। ये चप्पल में कांटा मांटा गड़ तो नहीं के, किसे उठा ले? अरे, कांटा हबी गड़े हवे दे, गोबर का, ये लइका हा जाथे त अंते अंते रेंग के आथे। हाँ। ए, अंजोर एकदम आथे बेटी, एक दरवाजा लगा के आबे जा। हाँ, हाँ, लाइट है ज्यादा परत हे। हाँ, वो पहले दरवाजा लगा कर। चौंधासी लगथे। हाँ, हाँ, हाँ। वो धा दे, ऐसे बहुत समझदारी है आप मन कर। ऐसे सगा सोगर के मान सम्मान तो एक नंबर करथो भाई। एक नंबर करथन। हाँ, हाँ। ता गरम खाहू ते ठंडा खाहू? खाना खाए बर तो गरमे खाथों त आत्मा ठीक लगथे। दाल भात खाहू ते कुकरी खाहू? अब खाए बर तो मोला नॉनवेज थोड़ा पसंद। अब सास ससुराल रिश्ता में आ जाबे ना, हाँ, हाँ। तो दाल भात तो अपन घर में खा लेथन, हाँ। लेकिन कहीं चिकन विकन होथे ना, हाँ, तो हाँ। एक आध पीस ऊपर ही खवाथे। ऐसे ना। हाँ। तोला चिकन खाना हे तोला? हैं? तोला नल में कैसे छेड़त रहे? हैं? कैसे? ये दाई, ये दाई, ये दादा, ये दाई। हाँ? ये मोर बेटी ला, ये फिट विट थोड़े होगे ढोल ढोल लंग। ये दद्दा अब कैसे करे जाए? रहतो रहतो आए दे का। आई, साले के ध्यान ही डाहन हे रे। अब दर्द दे, दुख दे, पीरा होए, एकन तान के खड़ा हो जाथों। का होइस भाई, का होइस? अबे, सब चीज फाइनल हो गे रहिस। फाइनल हो गे रहिस? सब चीज एकदम ओके डन हो गे रहिस यार। बिहाव वाव कदेम करबो, कदेम नहीं करबो, कब बिदा देबो, ये सब चीज पूरा फाइनल हो गे रहिस। लेकिन एक एक चीज बर थोड़ा गड़बड़ खा गे बे। वो का किहिस मालूम हे? ए जेठ ह तोर उमर ह ज्यादा हो गे किहिस बे, कैंसिल हो गे यार। मैं जानते रहों कैंसिल होबे करी। उमर ज्यादा हो गे। पहली के बे ढोल ढोल मोलन फिट बरोबर है ये। हाँ। एक साल हो गे ना ढोल ढोल। हाँ। तब? महूँ ला अनुमान हे भाई, तोला दे दिही। दे दिही ना? मोर उमर ज्यादा हो गे। हाँ, सब पूरा उम्मीद हे। अउ सुन ना, के साल चलत किहिन हे, त 20 से 22 साल ज्यादा मत बताबे। हाँ। मैं 55 कहि देंव ना बे, वहाँ डबल टिबल उमर के हो गेंव ना, तो साले कैंसिल हो गे। हाँ। ले जा, तोला दे दिही। भाई, ओए। मैं हे ना, जाहूँ ना, हाँ। तो डायरेक्ट मोर मुकुट लगा के जाहूँ, काहे जानथस? हाँ। पूरी फिट बरोबर हे ना। वो दे दिही, महूँ ला उम्मीद हे। इहाँ ना, कहिहाँ, इहाँ बिदे करा कहिहाँ। अउ डायरेक्ट ते बिदा करके आबे ना, त हमन पिए खाए के व्यवस्था ला तैं करबे ना? मैं करहूँ। गिलास डिस्पोजल ला मैं खारा वाला लाख में रख देथों। ले जा, जल्दी जा, जा। ए तो इनखा लंग दुन्नो झी तो इनका फिट तो मोर लंग होबेच करही। मोर मुकुट बांध के जाहूँ सीधा भेजा कहिहाँ, देखबे ना। चल तो। आ गए। चल बे, कतना साले नालायक हस। खातरी वातरी के, माँ कसम भाई, दरवाजा बंद करी दादा। इति टूरी ठेसे, इति ओकर दाई ठेसे। जब ठाकरा ठाकरा ऐसे धागे दीवार में मुड़ी ठोकी। माँ कसम, वह का कहे? कपड़ा ल उतार के मारबो कहे। ये तता इतना मार मारे, अतना तो ते बता देते भाई। मैं ना, हाँ। ओखर दाई, हाँ। अउ वो टूरी, हाँ। भगवान कसम पाँव परत रहेंव। टूरी, टूरी का पाँव, पाँव परे परत दादा, जीव तो बाँचे। वो यहाँ पिटाई नहीं आ रहा था यार, निहुरा के मारे हे सीधा। अब सुन ना, वो सुखाड़ू गे। सुखाड़ू गे? बताए थोड़े होते। माँ कसम नहीं बता। ठीक है, हम जब जेन हम चीज खाए हन, हाँ। तेन वो खाए तभे तो मजा है भैया। अरे। अब वो डबल खाई। डबल खाए तभे अच्छा लगे। चल, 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 बैठ जा, थन अच्छा, इंतजार। देखिए, ओखर मजा देखिए, ओखर हाँ। तो बताबेच करी। ले चल, ठीक है। ठीक, ठीक, ठीक। अरे मुझसे शादी करोगी, टेड़ेड़ेड़े, मुझसे शादी करोगी, हम आ गए प्रिया के घर, मुझसे शादी करोगी। ए सास, है जी घर में कोई? कोन है बेटा, आ अंदर आ। मैं हूँ, मैं तुम्हार होवइया दमांद। आई, कतना देर से तोर इंतजार करत हन बेटा। अउ यहाँ का है, मौरा उला सबो बांध के आ गे हस? देख, हम एती ओती के तो बात नहीं करन। हाँ। सीधा हमन मुद्दा के बात करिन। अच्छा। है नहीं? अब मन कर डरे हो हम मोला। हाँ, हाँ। अब महूँ कर डरे हँव, मैं पहली के कर डरे हँव। अच्छा, अच्छा। त मैं समझेंव। हाँ। अब दुनों झन रिजेक्ट हो गे। हाँ, अरे का है? है ना? ढोल ढोल आ रहिसे। अब अइसे बने गइस, आते साथ मोर बेटी के हाथ ला धर लिस भाई मोर सामने में। ये कोई अच्छा बात है? हाँ, हाँ। आय? भाई बातचीत करथे, उठथे, गोठियाथे त जानथे। आते साथ मोर बेटी ला धर के से खींचथे। ये गलत बात है। गलत है कि नहीं? वही कारण दुनों झिन रिजेक्ट हो गे। हाँ। मैं समझेंव मोर मुकुट लेके जाना चाहिए सीधा। हाँ, हाँ। बेटी का घर। हाँ, हाँ, सही बात। अब मैं का कहत हँव, का पीबे, ठंडा पीबे, गरम पीबे? अब देख, जेन पिया देब ससुरार म, मैं नइ कहंव। हाँ, हाँ। ओ भौजी ह ललचहा हे। हाँ, हाँ। मैं नइ कहंव। हाँ। मोका कुछ नइ चाही, तोर बेटी भर के दे दे। जा बेटी, शरबत बना के ला देबे। शरबत ला के ना। ले ला, ले ला, तोर जेन मन। अउ सुन ना, तें शरबत ला, हाँ। तब तक मैं का कहत रहे हंव, तुंहर घर कोई सियान नइ हे। नइ ते हे, अउ मोर बेटी शुरू से जींस, टॉप, स्कर्ट, मिडी विडी सब पहिनथे। हाँ, हाँ। साड़ी पहिने बर तो जाने नहीं मोर बेटी हा। मैं तो जानत हंव, मैं तें जानत हस, त ओला कहत रहेंव बेटा, एदे मोला निकाल के कन साड़ी पहिन के रहितिस, का मोर बेटी देखतिस ना, अबे मइके हरे। तहीं सिखो दे ना, अम्मा। ए, तें नइ समझस बेटा, अब बिहाव करके लेगबे ओला, तब मैं जाहूँ ओकर साथ में, ते जाबे। ले, मोही के तो लेगना हे। लेगना हे ना? हाँ, मोही के लेगना हे। हाँ, त तें ओकर साथ में रबे। ओइच कारण मैं कथंव मोर म कुट के लगाई के जहाँ हाँ, त मैं का कहत हंव, एदे ला मस्त पहिन के, अब तो नोनी बियाह हे। शरबत ला दिए, पिया दूं का? हाँ, पिया दे बेटी, पिया दे। ले शरबत पी। ले त हाथे में पिया दे। ले ना शरबत। चल, अब अइसे करबे, ठीक हे, कहे ले तो परबेच करही, मुनासिहंव त गड़बड़ा जाही। ले, ठीक हे, ठीक हे, बढ़िया लगिस हे। बढ़िया हे। एकदम बनाए हंव मया म। हाँ, हाँ। त कइसे कर? ओकर मया ह दिखत हे, का करबे, बढ़िया हे अम्मा, बढ़िया हे। हाँ, हाँ। त कइसे मुंह कर हाय, हाय करत हे रे, का मीठा ज्यादा कर देस का बेटी? शक्कर ज्यादा डाले हंव अम्मा। लगत हे। त कइसे एकदम हाय, हाय करथे, हाथ मुंह कान ला? कइसे करथे ले? ले ना, एक कम पहिन के। ए, देख बेटी, हाँ। पहिनथे दमांद बाबू हा, हाँ। वइसने लुगरा तहूँ पहिनबे, आय? हाँ। तो पहिन के बता दे। ले मैं बता। बिल्कुल सिखात हंव। हाँ, ले बता। रोज सिखाहूँ वइसने हे। हाँ। तो पूछ ले, लुगरा तक के झन लेबे, मैं ले लुहूँ तोर बर। हाँ। अउ देखे दे कइसे पहिरथे। हाँ, कइसे पहिनथे। कोई बताहा झन रे भाई। नहीं, त ए ऊपर के निकला दे ना बेटा। मोला लाज लगत हे। अरे, ते चिंता मत कर, हमन दरवाजा लगा, जा बेटी, दरवाजा लगाबे जा। हाँ, हाँ, अइसे ना। अब हो, ये ते सास तब हाँ। हम काय ला जाहूँ? हाँ, हाँ। ले, ले, ले। ले, ओखर चिंता मत कर अम्मा, मैं तो सिखो देथंव एला। हाँ, हाँ। देखबे जिया, कइसे पहिरथे देखत रहिबे। हाँ, हाँ। अइसे करके ना, ए दे, तो एमा बता, ए दे। आई, कतका सुघर दिखत हे। अच्छा दिखत हे, हाय, हाय, अच्छा सुघर। ए दादा, ए ढोल ढोल, करिया रहा रे, सारे हो बताए नहीं हाँ, ए दादा। आज के बाद अब ओ टुरा मन तीनों हा तोला आँख उठा के भी नहीं देख सके बेटी। हाँ। हाँ? अब ते अपन रास्ता में जाबे, अपन रास्ता में आबे। हमला सब मालूम हे। हाँ, सब मालूम हे गा। अरे, अभी एक करिया, वो दात हे। आ भाई। आ, आ, बैठ, बैठ, बैठ। आ, बैठ, बैठ, बैठ। बैठ जा। एखर तो हड्डी पता नहीं चलत हे, सोनू वैसे भी आदमी हे। सिंगल हड्डी ऐसे भी हे। बढ़िया होइस मान सम्मान ना। भारी इसने तुम सही बात तो बतावा रे दादा, होय का बात हे? आगे सुहागरात मना के। ये मउर हे लगा, बने लगा ले। गाँव तक जाना चाहिए एकर मउर, हाँ? ले, लगा ले ना। का हो गे? अरे तू बताया काहे नहीं रे दादा हो, पहली तो बता दे रहिता। कुलकुलाए तो रहे। हाँ। मार पाछू डहर मारे हे दादा रे। हाँ। ओकर दाई तो अउ पूरा लुगरा पहिरा डरे हे। इही ल किथे बेटा, मन के लड्डू नहीं खाना चाहिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Seller ला लाइक करव, सब्सक्राइब करव और शेयर करव। जय हिंद, जय छत्तीसगढ़।